हमारे यूट्यूब चैनल पर अगर आप नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें। जब भी हम नया वीडियो बनाएं तो हमारा वीडियो सबसे पहले आपके मोबाइल तक पहुंचे। अई का बताओं मैं, हाँ? अइसे लागथे कि आदमी ला मारे मारे के होतिस ना, रोज चुरे ना, बस पटक पटक के काटते हैं। साल भर में तीजा के त्योहार आथे। थोड़ा हाथ लगा। आज बिहनिया बिहनिया ले कुकुर बस गुर्रा के खेत डहन गे हवे, अब कुत्ता कतर के आँखी ला पटपट ले निकाल के गे हवे। अउ ओकर बहिनी मन तीजा आथे मटमट मटमट करत हे, अउ मोला झन जा कहिथे तीजा, बता तो। आज आवन दे, महूँ ह देखथों कइसे तीजा नइ भेजे। देखे, बहिनी कहे रहेंव, बासी पेज ला धर के खेत डहर आबे कहिके, फेर बाप के बेटी नइ आइस, फेर नइ आइस। इतना दिमाग खराब हो गे, आज तो घर में जाके इतना बजेड़हूँ नहीं, त मैं अपन दाई के पीला नहीं साले। आदमी कितना सह गया। ए दाई टूरी के, ए वो दाई टूरी के, कहाँ खुसर गे रे, कहाँ छपा गे, कहीं लाभ नइ मिले। ए वो बाई, ए बाई, कहाँ मर गे कथुआ ना? बाई वो, ले देख, देख ले, देख ले, हैं? अतिक काँक काँक के चिल्लात हों, एकर कान नइ दिखत हे। कइसे? अतिक जोर जोर से हाँक पारत हों तोला तो सुनाई नइ देत हे। अरे तोर कान फूट गे त तोर आँखी में चंद्रमा लग गे। एक पैर से बदतमीज औरत हे रे। पति परमेश्वर से अइसने बात करबे। सुन ना, मैं तो खेत आबे कहे रहेंव, काबर नइ आए? मैं तो का बनिहारी ना कि पनिहारी जो खेत जाहूँ मैं ना। या, ये बनिहारी, पनिहारी के का बात हे? ते तो मोर जाने जिगर, जाने मन हस या रमेश्वरी। हम जाए तो जाने अउ जिगर, मैं तीजा जाहूँ तो जाहूँ। ये तीजा के बात कहते हैं, नहीं जाना है। अभी बूता काम परे, समझे? नहीं जाना है क्या तीजा वो? मैं जाहूँ कि नहीं जाहूँ? नहीं जाना है। खेत, अरे खेत में इतना निराई परे हे, करगा चुआना हे, वो आप टूका फूका दुनिया भर होगे, कोन निंदही ओला? नहीं जाना है तीजा वीजा, बता दे तुम्हें। तमाशा लगा सकती जा जाता है। कौन है तीजा बात करे ना भैया मन के, वो व्रत पूरा नहीं होई का? हैं? बात करा था, सुन भाई, मैं अच्छा करके खेत ले आया हूँ। खाए तो नहीं खाए, पूछे भी नहीं है, हैं? चल भात दे बोला। नहीं रांधे हँव। अते काबर नहीं रांधे तो? लकड़ी फाटा गिल्ला हो गे। त पानी गिरे नहीं हे त कइसे गिल्ला हो गे? मैं का जानँव? भात नहीं हे? नहीं हे। ले त बासी दे। कुकुर खा दिस। कुकुर खा दिस? तुम नजर में मेरे को नहीं खा देते हो? अइसे कर, चाय बना दे, दूध दे, दूध के। दूध नहीं लाए हँव, महाराजी नहीं हे। महाराजी नहीं हे? नहीं हे। त दूध ला गाय देथे त महाराज। महाराजी ना गाय ला दाना भूसा देथे तभे दूध दिही वो। हाँ, हाँ, हाँ। अब दूध घलक नहीं हे, त ला चाय बना दे। चाय पत्ती घलो नहीं हे। बीड़ी पत्ती बना दे। मोला का बना देथों, कहीं होही त ते जानबे। वाह रे, भारतीय नारी, पति के प्राण ले ज्यादा तोर मइके प्यारा हे नी। मैं बीड़ी पत्ती वाला चाय पी के भले मर जाऊं, लेकिन तोर मइके जाना जरूरी हे। हाँ, बने, बने। नहीं जाना हे तोला मइके वइके, मैं बता देथों तीजा, ठीक हे? नहीं जाना हे, मतलब नहीं जाना हे। अब आगे बोल। जाहूँ कहिबे ना त मैं जाहूँ। नहीं जाना हे। जाहूँ। नहीं जाना हे। जाहूँ। नहीं जाना हे। अब ते जाके बता, अब कलेचुप ते खेत आ, अब नहीं आए तो आए के बाद तो मजा बतावत हँव, समझे? का कर लेबे नहीं ते? का कर लेबे, कुछ नहीं कर सकन, लेकिन जो भी कोशिश करबो करेंगे। ठीक हे, आबे खेत हे। नहीं आँव। आबे। नहीं आँव। नहीं आँव। नहीं आँव। मत आ। काला दबा बल्लू कहात ले। एक तो यहाँ तीजा पूरा लखा गे हे, अउ हमर दीदी देखत होही, हमर भाई आवत होही तीजा लेगे बर। दाई चेता रहे हों कि हरियर रोटी पीठा ल बांध बना देबे, वइसे ही कुंधियार कटे, हैं? एक तो यहाँ तिहार सीजन, बस मन हल्का सा भीड़ भाड़ चलथे। चलो दीदी, तीजा लागत। बस आगे कइसे लागत? हैं? बहुत साल आए रहे हो, तो पूरा कच्ची कच्ची रहिसे। अरे भाटो तक के छत ला ढलवा डरे हे दादा। खैर, हमला का करना हे? चिल्ला के खवावत हे। ए, भाटो! अरे, मैं पर्सनल प्राइवेट वाले सारा अपन भाटो के। ए भाटो! अरे सारा हो, भेजा तोहर बहिनी लिही ना। अब वो जनी होता है। सुनते नहीं है। दीदी चिल्ला देखा। दीदी! मेरा तो समझ नहीं आवा, ये पुरुष हे धन महिला हे। हैं? भाटो कहिबे तब होय, दीदी कहिबे तब होय। फेर कहीं रहे, बावे मन जानी, हमला का करना हे। ए दीदी! अबे, आ काय बे? ए दीदी! आई, मोर भाई आ गे, तइसे लागथे। अरे तो दीदी। खुश रह भाई, खुश रह। कइसन में अंदर हे? हाँ, बड़ टाइम हमें चिल्लावत जो पूरा हमर टोटा बैठ के काय करे, भीतरी डाल के। आई, बकरी लगा रहे हो भाई, तो आरो लगाए हो। तो मोर भाई आए, ठीक है, आए हो। कइसे? हाँ। हाँ, ले ठीक हे। अउ भाटो कहाँ दिखत नहीं? ओए। भाटो कहाँ हे? खेत डहन गे होही। खेत डहन गे होही। का हो गे ते मामा? गुस्सा गुस्सा दिखत हे। झन पूछ ओकर गोठ ला। ले, ये रोटी पीठा ला हम। दाई हमन जोरे हवय। अब तीजा जाना हे। चलबो त? चल, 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 जा। चल, चल, चल जाबो त पानी कांजी, चाय पानी कहीं पी लो। ले ना, रास्ता में होटल में पी लेबे। साल भर में एक हमेदार हे दीदी यहाँ। तो वो बाहर चल, चल के। अब का करना भैया, अच्छा बात हे। तो मैं अइसे कहत रहेंव दीदी, ओ भाटो ला हम पूछ लेते कहत रहेंव। अरे, का पूछबे ओला? चेपटा गतर ला, आधी रात झगड़ा करके से आ। भयंकर महायुद्ध होगे जइसे लागत हे। अरे, कोई बात नहीं, हमने कहा, अरे, एक बात हे दीदी। हाँ। अब नहीं पूछत तो झन पूछ, हमला कोई बात नहीं हे। लेकिन जाए बर जावत हस, बिना पूछे जावत हस, बाद में हमर ऊपर कहीं गलती नहीं आना चाहिए। अरे, कहीं नहीं आए भाई। नहीं आए। ना, कहीं नहीं आए। नहीं आवे ना? नहीं आए। तो जाबो? हाँ, चल। अरे, रोटी पीठा ला। चल, रास्ता में खाबो। भारी खपड़ी हो गई दीदी घलो। ले चल। हाँ। चल। इतना घेक्खड़ औरत मैं कभी नहीं देखे रहा। वाह, तलाक दे दिन तक मोर बाकी काम ला कइसे गुजार ले बता। इतना अर्दली औरत, पूरा हिंदुस्तान परेशान हे लेडीज जात से। मोर दिमाग में एक क्वेश्चन आथे का भारी जाए। एक ही माईलोगन मन पति के लंबा आयु बर करवा चौथ के व्रत रखथे, तीजा के व्रत रखथे, बबा जात मन कहीं व्रत नहीं रखे। काबर नहीं रखे? ऐसे नालायक लोगों के लिए कौन व्रत रखेगा यार? है नहीं, बिना मतलब के चिल्लात रथे। अब ये तो बाई कहाँ गे, कहाँ? ए बाई, बाई बाबू, कैसे सामूहिक रूप से आवाज आथे रे? बाई, कोन मोर बाई, मोला खुद पता नहीं चलत साले। ए बाई, कहाँ गे रहे हो? आए बाद तोर मजा ल बताहूँ कहिके डर के मारे डोरी डावा वाला उदिम तो नहीं कर डारिस। लगता है वहाँ सब कतरा कन पिए है। सुन ना। हाँ? अब कैसे करों मैं यहाँ? मैं तो फंस गया साले, लग रहे थे, ओती करे बारे होई थी। अब पुलिस थाना जाहूँ तब पूछही, अब पैसा गलत मांगही। तेकर बने हे मैं हा सरपंच कर जाहूँ। सरपंच! ए सरपंच, सरपंच! अरे कोन हे बे? मैं कोन हे रे? मैं तो सुनने तक तो समझ में नहीं जी। ये सरपंच बनई घलो साले जी के जंजाल हो। एको मिनट चैन नहीं हे। फेर कोन आगे? खाए पिए बैठूं कहत रहे। अरे कोन हे जी? मैं खुद आऊंगा। आना गा, सरपंच। अरे, ते हस रे, ले खुश रह बेटा। कैसे रे? का कैसे? कैसे यार, हस, का बात हे? रेंगत रेंगत आए हूँ आपके पास। बस मैं जानत हों बे, ते रेंगत हबे, हवाई जहाज में आबे रे। भारी अलहन होगे। हैं? भजन गाज गिर गे मोर पर गाज। अलहन होगे? गाज गिर गे? हाँ। ये का किथस बे? बने, बने बता ना का बात हे ते मेरे। अब ले ना कैसे बताऊं? अगर बताऊं तो फंस जाऊं इससे। कैसे करे चुप होगे? का बात हे बता ना जी। भाई का बात हे? का होगे? अरे जोर से बोल ना बे। भाई गंवा गे। भाई गंवा गे? अरे पगला गे सारे। गांजा भांग खाता, मजाक करे बा। अरे मैं काबर मजाक करूंगा? सही बात हे, बता तो भाई गंवा गे, गंवा गे। भाई गंवा गे? हाँ। चल बस, लबारी मारथस सारे लबरा। मैं काबर लबारी मारूं दादा? सही बोला तो गंवा गे ना मोर भाई। सही भाई गंवा गे रे। वो का हे ना सरपंच, भाई हा जिद करे रहिस हे तीजा जाहूं कहिके। हाँ, हाँ। तब मैं कहे हूँ खेत में बूता परे हे, ओती कोती खेत बोहा हे। हाँ, हाँ। करगा तुमाना हे, वहाँ सामा वामा मन बड़े बड़े हो गए, चुहका हो गए, नींदना हे, नहीं मानी। मैं कहे हूँ एक साल तीजा नहीं जाबे तो कौन सा पहाड़ गिर जाही, ऐसे कहे हूँ। तब वो कहते मैं जाहूँ तीजा, मैं कहे मड़ई बर जाबे, ऐसे कहे। वो अब ये तीजा जाहूँ, मड़ई जाहूँ, ऐसे कहे। दोनों काम, है ने? ते मैं भड़क के रहूँ ला, मैं आऊँ तब तोर मजा बताहूँ कि कहाँ गंवा गे, इतना कहाँ नहीं मिलत हे। तो बोला खोजे नहीं रितेश बे? खोजे ना। कहाँ खोजे? बहिरी में खोजे, भीतरी में खोजे, बखरी में खोजे, बियारा में खोजे, पटकवा में खोजे, संदूक में खोजे, पेटी में खोजे। भाई हा संदूक पेटी मिलही बे? नहीं कहा, संदूक पेटी हे, भाई नहीं हे। मैं जान रहे हूँ। ते बताएस ना, हाँ। वो उतना मैं समझ गया। समझ गया। हैं? तीजा पोरा के त्योहार चलत हे। बहू बेटी मन तीजा पोरा आथे जाथे, साले ते नहीं भेजे होबे तीजा। मैं जानत हों, दारू पी के ते हा दमादम मारत ही ससुरा। इल्जाम लगाए से पहले सोच ले कर सरपंच, समझे? बहुत नहीं भेजे सरपंची ने, तभे तो कुछ नहीं कहे हम। अरे वो तो डोकरी हो गए बे। मतलब डोकरी औरत के मन में भावना नहीं रहा, ऐसे है कि? ये साले है ना, बिल्कुल वाद विवाद करे बर आथे। अरे मोर बेटी मन आथे, तीजा तेकर सेती, तब वो नहीं जा रहे सरपंच नहीं ना। अच्छा ये बता, हाँ। कुछ झगड़ा उगड़ा हो रहे हो रे? नहीं। एक करे, हाँ, एक कनी झगड़ा? ए, चिट्ठी का कर। झगड़ा घलो के एक कनी होथे बे। आए बाएं झगड़ा, आए बाएं, हमारो संग सभ्यता टाइप के होथे ना। मैं जान रहे रे, एक काम कर। हाँ। तो बाई है ना, हाँ। वो गे होही वो। कहाँ? तीजा मनाए बर गे होही। तो ससुराल में हाँ। एक काम कर, हाँ। जब ते ससुराल ले खोज के आबे। मैं नहीं जाऊँ। काबर नहीं जाते रे? वो काय हे, परसल मड़ई बर गे रहेंव का? हाँ। अउ मंद ला पिया दिस साले मन दुनिया भर ले। हाँ। अउ मंद के नशा में कोन ला का बके, हम का इतना थूथरे नहीं थे, गोइया का भूल गे रहेंव साले ला। साले, ते ह ससुराल जाबे, त उहाँ तो बढ़िया हाड़ी चल जाथे बे, आय, किसम किसम के रोटी पीट। ते साले ना ससुराल में जाके बके होबे, तेकर सेती तो अतना दुर्गति होई। ऐसे करना सरपंच, एक आध झन ला भेज देना। अच्छा। एक झन ला देन मतलब। जो कर दे रहा। हाँ, मस्त बाई तो रे। एकरे से ते उही मन ला। हाँ, बाई मस्त है, खाते पछताओ। अरे, पछतो वाले। अरे, ए, विष्णु। ये तो, ये। अरे, खुश रह, खुश रह। एकर बाई भाग के तो ससुराल चल गई है। मइके, मइके, मइके। आय? वो हाँ, मइके, मइके। अरे बाप रे, तो बाजा नलहन हो गे सरपंच कका। बिचारी गाय असन सिधवी रिहिस हे। गोठियातिस त गोठियातिस। अच्छा। अउ दम बिचारी गोबर धर के जाय फटकेरा। हाँ, हाँ, त देखन। साले ते काबर इमोशनल होथस बे? तो आगे था। अरे मैं तो हूँ ना बे, ते अपने वार्ड में रहे कर। मैं ये गांव ला पूरा का होथे, का नहीं होथे, वो मोर काम है देखना। अरे चुप रह बे। अच्छा। अरे बाप रे, ऐसे हो गए, वैसे हो गए का? रा, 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 रा। ए, जा रे। एक सिंघा, वो अपन इमेज ला खराब कर दे रे। अरे, कहाँ थे तेरा सुन, का कहाँ थे? हाँ, कहाँ रे? ये टूरा भी का बोलिस हे, गोबर कचरा करे ता वो देखो तो साले। अब ते भी बोले कि गांव भर ला देखना तोर जिम्मेदारी है। हाँ, हाँ, हाँ। त मैं का गलत बोलत हूँ बे? आवत जावत तुमन मोर बाई देखथो जी। अरे, अरे, माटी बैठे ना हो, ऐसे पेपर पढ़ा। तो पेपर पढ़े तो ऐसा रही ना, ऐसे थोड़े रही यार, देखत ले। अरे, वो आके मोर पाँव ला टुकुर टुकुर पड़े, तो देखा, खुश रहा, ऐसे का। हर दिन पाँव पड़े। बड़ भरम चल रहा है, ये गांव के सरपंच ला। देखो, जिसका जैसा चरित्र है, वैसा आदमी सोचेगा ना भाई। अरे, का बताओ रे, ये साले पूरा बड़ बोलथे भाई, बड़ गोठियाथे। भाई गंवा गे, मोर करा गे। जा, जा रे, जा, जा, जा रे। अबे ना, पी पा के भौजी ल मारे होही तभे हो गे हे। एकर तो आदत हे उसने। ये तो हमर घर के बारे में बड़ जानता रे साले। मैं पीथों तेला जानता ते हा, मैं का करथों तेला जानता ते हा। हमर घर के भीतरी में कैमरा लगा दे, फूट रे। अरे तोरे भाई खोजे ल जाथे अउ एकम पर जाथे, ये करथे रे। जा रे, जा खोज, खोज के लाबे। तो एकर साथ जा, एते कुट कुट ले फेर मार खाई। जा, जा। हाँ। अबे विष्णु, हाँ? कैसे जाबो रे? पैदल जाबो तो रेंगत? अबे साले दोनों एक ही है, पैदल रेंगत। एक ही रे? हाँ। तो ले तो कैसे जाबो त अगवा ते हैं। ये तो तोर ससुराल के रास्ता ते देख, इसमें थोड़े देखो बे। ऐसे सोच जाना है, देरी हाथ मुड़ना है, फिर जाना है। आना बे। नहीं, नहीं यार, साले, चल नहीं जाना यार। अबे। हाँ यार, अब आ गए भाई। सुन ना, काम करता है। हाँ। रेंगत के जाना, पैदल नहीं जाना। हाँ। बीच वाला जाओ। हाँ, चल। आगू में जा, एकदम आगू में। बीच वाला। हाँ, चल, चल। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ। आगू में जाके बैठ। अबे साले, इसने रेंगो ना, तोर मइके पहुंचे साले 5 महीना लगे। नाचबे भाई। नाचबे भाई। चला, मैं रेंगा, तइसने रेंगबे। आगे। वो जो बड़ी बिल्डिंग दिखत हे ना, बड़ी बिल्डिंग रे, दिखत हे ना, वो नो हे। और ऊपर वाला जो छोटे बिल्डिंग हे, ते हरे। चल, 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 चल। आ, ये हरे, हमर ससुराल के माटी। अरे, बड़ जान हे रे तोर ससुराल हर। हाँ, भाई भी बड़ जान हे ना बे। ले। चिल्ला। ए, ते चिल्ला बे। अरे, तोर ससुराल। वाह जी वाह। तोला सरपंच भेजे हे बे। तो चिल्ला बे। मैं नहीं चिल्ला, तो चिल्ला। मैं डरा नहीं हूँ ना। ए, मैं ज्यादा। चिल्लाओ। हाँ। अबे, इसने चिल्लाही कोई बे? ठीक से चिल्ला ना बे, जोर से। ठीक से गर्मी हो का? जोर से चिल्ला, जोर से। जोर से, जोर से गर्मी हो का? बे, बने चिल्ला ना रे, थोड़ा ताकत लगा के। अबे, गर्मी हो का? ते चिल्ला। अबे, इसे चिल्लाए कर। घर में कोनो हवो का जी? कोन बे? अच्छा, एकर सेती नहीं चिल्लात हवे। अरे, जहाँ संस्कार खत्म होता है, वो ससुराल हमारा है। और तो साले कोई इज्जत नहीं है, साले का खाना तो। चिल्ला, चिल्ला, चिल्ला। घर में कोनो हवो का जी? दूर बस। साले कोन हे बड़ा बदतमीज आदमी यार। देखना, रखना, साला कोन हे बे, कहा। वो आवाज से मैं अच्छी तरह वाकिफ हूँ। ओकर नाम प्रेम है, लेकिन साले नफरत के लायक भी नहीं है, समझे? साला ही हो, चिल्ला। घर में कोनो हवो का जी, दरवाजा खोलो ना। अभीच्चे थोड़ा देर पहले ये कुकुर मन ला खेद के गए, फेर अपन पारा कौआ आगे, साले चिल्ला है। हैं? चुप! डंडा उंडा। बेलाती कुकुर हे यार। खुश रह बेटा, खुश रह सारा, खुश रह। जा ना बे, ओकरे पहली पाँव पर के आ जा। अबे, हाँ तो। पाँव मोर नहीं परी बे, साले मन मोर लाइसेंस दे था। अब समझी जोहार ले। बाद में जोहार बे। जोहार। त, ओ भाटो। हाँ भाई। कैसे आना होइस त? रेंगत रेंगत आ। त रेंगत आ, चलत महूँ जान डरे दादा। कैसे काहीं काम बूता सा, कैसे समधी महाराज? एक टूरा बताही। बताओ रे। हाँ, काम से त हन। काम से आहा? हाँ। काय काम से दादी? ओ का हे? हाँ। तोर भाई ओकर बहिनी गवा गे। ये ह कैसे आ, मैं बैठे था समधी महाराज? अरे, वैसा नहीं, वैसा नहीं। यानी कि तोर बहिनी अउ ओकर बाई ह गवा गे हे, त गाँव भर पूरा ढिंढोरा पीट डरे हे, मोर बाई गवा गे, मोर बाई गवा गे कथे। हाँ, बता दे इसमें। हटो। सुन ना, हमर इहाँ के लाहस का। लाहस। एकरे सेती दीदी कहे, हाँ, एक घाव पूछ ले भाटो ल, बता दे वो दीदी, मोर बात ला सुनना नहीं हे। अब वह गाँव भर हल्ला हो गे, कहाथे गवा गे कहिके। लाहस। आय हे। त काकरो औरत के बिना बताए लाके किडनैपिंग कर दे जी। अच्छा सेटिंग। ए भाटो, देख, त इसने धमकी चमकी से बात मत कर। कैसे कर देबे? ओ मैं कहत मारे, तैसे मार दे कर साले, मार देते मोला, रेगड़ समझ ते। हाथ में नहीं कर देबे, ठीक है? एती आ। वो काय हे? दीदी ल मैं कहे हंव, जब तीजा लाय ल गे हंव त, भाटो ले हम पूछ ले वो दीदी, बता दे वो, त तुंहर मन के बीच में को जनी का महाभारत हो रहिस हे, वो नहीं चल, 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 निकला लिस। हैं? अब आ हे बपरी हवय घर में। एक बात तो है, हमर सास ससुर के प्रोडक्ट मन ठीक नहीं है। तो सोच भाई, गोठिया बता दे तुम्हें। ले बला। दीदी, ए दीदी, अरे आ ना वो। का हो गे? का हो गे, का हो रहा है भाटो ह? काबर आए होही? हैं? काबर आए होही? काबर आए होही तेला मैं का जानहूं? यही है पूछ काबर आए तेला। यहाँ बुढ़त काल में वहाँ मोहब्बती देखावत सारा है। अरे का होगे कौन? कैसे आना होइसे? ओ का हे ना भौजी, तुंहर घर मा लक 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 लक, पक पिक पक पिक, अउ लप लप बरत हे। का बरत हे? तुंहर घर आगी लग गे भौजी। अरे हाँ, मेरे घर भाई, मेरे घर आ गया, आग लगा दे। ले चुप दीदी, ले चुप लाओ, ओ चुप लाओ। घर में आगी लग गे कहाथे, त कस समझे? घर में आगी लग गे त तुमन बुझाते नहीं कि दीदी का आकर बर लाय, लेगे ला तुमन। अजी वो हा आगी एकरे से बुझाहूं कथे। हाँ। ए भाई तो, ले जा। ले जा तू भाई में। दीदी तो जा जल्दी, वो भाई कहाँ ला देख लेते हैं, जा। ले जाओ, जाओ। चलो। ये हा का आयो, कहीं आगी आगी नहीं लगे हे, अउ आगी लगे कहिके मोला झूठ बोले ना। सुन ना। काय? माईलोगन मन फायर ब्रिगेड के नौकरी काबर नहीं करे बता? काबर कि ओमन अपन जबान से ही आग लगाथे। तेकर सेती हम झूठ बोल के तोला इहाँ बला हन। बला के सरपंच लगे। सुन ना, थोड़ा भी प्यार से देखो, प्यार से देख ना, मोर मन रोमांचित हो जाए। वाह, त तोर आँखी नहीं दिखत हे, खड़े रहते हैं। एला पूछे हंव। ए, ओला पूछे, मोला पूछे, गेट में हो रहे हो ना? मैं एक अच्छे बात करत हंव, त तोला का तोर छाती में आगी काबर लगत हे? हमन तो पूछ सकथस का? अरे, मैं सरपंच हंव, करे चुप रहे कर। अरे। हाँ, ये बताओ, कैसे चलत रहे हो? झगड़ा वगड़ा हो गए हो? कहीं नहीं हो रहा है। मैं तीजा मनाय ला तो मइके गे रहे हंव। हाँ, त एला पूछ के गे रहे हो? मैं काबर कोनो ल पूछूं, मैं अपन मर्जी से गे रहे हंव। अच्छा, अपन मर्जी से गे रहे हो? हाँ। ये टूरा हा तुमन ला दमादम तो नहीं मारिस? दमादम नहीं मारे, झगड़ा करे, तीजा झन जा कहिके। अच्छा, झगड़े? मैं कहे बना रे, मैं कहूँ नहीं मैं। ये टूरा झगड़ा लड़े हुए कहिके, ये बता बिचारी गरीब। तुम संसो फिकर मत करो, मैं हंव ये गांव के सरपंच। हाँ? मैं हंव, मैं सब दूध के दूध, पानी के पानी कर दूं। तुम संसो फिकर मत करो, बच्ची। हाँ। एक काम कर, अरे, अरे, वो हमर फेवर के जतना पंच हे ना, हाँ। अउ वो आंगनबाड़ी वाला मन ला मैं हा पैसा कौड़ी धराए रहे हंव, वो मन ला बला लेबे। हाँ। अउ हमर फेवर के ला। ठीक, जा, जा जल्दी। आज नियाव हो के रही, हैं? ये। मैं तुम्हारा आदत ला जानत हंव। कैसे बने पहली गुलाब फूल सही दिखत रहे हो, अब बिचारी हा एकर चक्कर में गोभी फूल जैसे हो। मैं जानत हंव, हाँ। मैं जानत हंव। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जानत हंव, सरपंच। कतना एला दुख तकलीफ देत हस ना। हाँ, खुश रह बेटा, तुम संसो फिकर मत। हाँ, खुश रह बेटा, बैठो, बैठो। आगे मत ये बात की। ई मन हरे जी। रा, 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 सरपंच। हाँ। ओ, अई तक गुलाब फूल बरोबर दिखत रहिस। हाँ। अभी गोभी फूल बरोबर हो गे। हाँ। त ओ, अई तक मोरो मुड़ी में चुंदरी तो काका जिम्मेदारी उठा के। अरे चुप रह। अरे सरपंच से बात कर सकता? नानकुन आदमी। मैं तोरे नियाव करे बर आय हंव, अपन काम बुता ल छोड़ के, अउ मोरी सिंह ते ताव दिखाबे बे। अरे चुप रह ते। ले। हाँ, तो पंच हो, ये बिचारी ह तीज त्योहार में काकर घर के बेटी बहू मन तीजा नहीं जाए जी? जाथे नहीं भाई, सब घर जाथे। तो ये हा बहुत छोटे छोटे काम बुता बर तियार दिस होही, है ना? अउ तीजा पोरा नहीं, तीजा पोरा में तीजा नहीं बेचिस, बिचारी नाबालिग ला। वो मुंह डाले निकल गे। तो काकर घर के बहू बेटी नहीं जाए जी, तीजा जाथे नहीं भाई। हाँ, तो ये टूरा, ये बिचारी। रा, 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 रा। हाँ। सरपंच बन गे से मतलब तो लाइसेंस मिल गे, कुछ भी इलीगल टाइप के बोले बर। ये अतरा कर लेडीज मन नहीं गे, तोर आँखी का नहीं दिखत हे? आँखी का नहीं दिखत हे? ये मन ला नौकरी में ही लगा हंव, आंगनबाड़ी में। बात करत हस। ए, सरपंच भैया। हाँ, बोल। क्या बात है का? अभी तो शुरू नहीं होए हे नियाव ह, अउ ते कइसे खड़े हो गे रे? तोर छोटे नान नान बात पर, है ना, बिचारी तीजा नहीं भेजिस। अउ चल दिस घर तीजा रिसा के, है ना? तेकर बाद ये हा मोला परेशान करे हे, ये टूरा ल परेशान करे हे, अउ ये ओकरे सेती ये पंचायत ला बला। मैं ठीक कहात हों नहीं भाई? तुमन ददा भाई मन गाँव म सकलाओ। अउ दीदी बहुत अच्छा नहीं लगे, भौजी मन सकलाओ। तो एक बात बताओ, अरे ठीक है, झगड़ा लड़ाई हर घर में हे गा, तो एक बार मोला पूछ नहीं सकत रही थी। काबर पूछही जी? अपन मइके जाए बर थोड़ा पूछही तोला। अरे चुप रह। अरे चुप रहा ना यार, मैं नियाव करत हूँ। देख का बहुत जल्दी इमोशनल हो जाता है। मैं तो ये गांव के सरपंच हूँ गा। देख ले, चुप रहा ना, मैं बोलूँ तो गोठियाबे। जैसे मैं इशारा करूँ ना, ते शुरू हो जाबे। हाँ, तो बताओ रे भाई, कैसे करना है, क्या करना है? सुन ना भाई, ये टुच्चा टाइप के लोग को नहीं बोलना चाहिए हमारे घर में। अच्छा, ये पंच ल ते टुच्चा समझता है? मन में बहुत आप क्या बोल रहे? चल बोल तो रे, का बात है, कैसे है? चल बता दे। ये बता रे बेटू, तोर बाई ऐसे जाती तो तोला कैसे लगती बे? त गे त नहीं है का जी? ये रे, तेकर सेती बेचरात हस रे साले अकेला। अब बात कर, अब बात। अभी नियाव होइच नहीं है। चल बोल रे, चल बता सब पंच मन ला। हमन हा भौजी घर गे रहे हन, मतलब भौजी के मइके गा। अब वहाँ गे हन, तहन चिल्ला हन ऐसे, मने पाँव पल्लगी करिस हे। अब ओकर बाद का हो किहिस हे, तब बता हन, तुहर घर में आगी लग गे हे कहिके। आगी लग गे हे कहिके? आगी लग गे हे कहिके? हाँ, फिर? फिर आ हन इहाँ। बलाए दे हन तोला। हाँ, हाँ। ते आ हस। अउ ते पूछेस, आ गे हो का जी कहिके, त मैं केहेंव तोर आँखी नहीं दिखत का जी कहिके। इसने कौन बताथे बे? पूरा साले कते कर हागे हस, कते कर एक नंबर, दो नंबर के, कौन बता दे जी? ले, ठीक है, ठीक है। हाँ, तो ले, अब तुमन बताओ, काकर गलती तेला, है ना? हाँ, एकर गलती नहीं, एकर गलती है। हाँ, हाँ, बेचारे हाँ, तीजा नहीं। हाँ, हाँ, मोर गलती है, मोर गलती। हाँ। मैं एक दम गलती करता हूँ। सरासर तोर गलती है। हाँ, मोर गलती जी। ते मारा तो बेटा, रुपी कमाता हूँ। एक बात बता ते यार, मोर बाडी देख, ओकर बाडी देख, तो समझ में कौन मारत हे? अरे चुप रह। बाडी वाले। अरे ओकर तो आदत है उसने, तीखा मरई वाले हा। ए जी, कैसे तुमन एक तरफा नहीं आले तो ओकरे साइड करत हो तुमन? एक तरफा बात करत हो, ओकरे साइड तुमन। अरे हमन का एक तरफा नियाव करत हन जी? ओकरे साइड बोला तो ना जी। हमन कोई एक तरफा नियाव नहीं करत हन ना। करत हो जी। वाह। तो ये दे। ए बता जी का एक तरफा नियाव करत हस? ओकरे सपोर्ट ले तो तुमन। ए लंगोड़वी। औरत जात से कैसे बात करना है, सभ्यता नहीं है, तो ज्ञान नहीं है बे। वाह, ओ पूरा साले पंचायत के ट्यूबलाइट ला बेच दिस हे। साले घर में सेप्टिक बनाहूं कहिके। बोल ना बे, बोल ना रे। अब बोल ना बे, कैसे मुंह बंद हो गया तो? पंचायत के ट्यूबलाइट तो बेच डाल, बेची तो दिखे तोला। हाँ। कहूँ तो वाह, वाह, पंखा बेचे रहे तेकर का जी। वाह, तुम साले पूरा सीसी रोड के पैसा वहाँ घर बना है, बार में चार मंजिल। अब वार्ड क्रमांक 6 के मेघल भगा के लेके टामा तो कोसो नहीं। ए, जब फालतू बात मत कर, है ना? लगा साले भर। साले चिंगरी मछली असन कूदत हो। कहाँ गे? जानत हो तुमन रे? आय? तुमन एती झगड़ा लड़त हो, अउ वो मन दोनों कोई कते धान खसा के। तो पहली कहे रहेन जी, तुम पति बाई बीच में मत आओ, नहीं हम नियाव करबो कहा। तीजा दूजा हा चल दिस, अउ बीजा बीजा बाचे ना मन। इही ला किथे तीजा के बीजा। चलो बे, साले हो। कहाँ के वो चूरक चक्कर में तुम लड़ाई झगड़ा हो।